देनी मोबाइल से मैं कुछ के तब काहे आगिया लगा दी। सोरहे में शादी कैलस जनुआ हरम जादी 17 में खतरे भैनिया अपराधी। सोरहे में शादी कैलस जनुआ हरम जादी 17 में खतरे भैनिया अपराधी। तनिको न सोचल धराइम हो फंस गइल कई के कराइम हो। अब जेलवे बनल हमर घर बा धक्का धड़कन सोनू के ना डर बा। तू कहत जेलर से कहि के मदद करा दी। सोरहे